जय हिंद दोस्त, हम हैप्पी अपने सबन के स्वागत करत बानी अपना चैनल क्विकनेस ऑफ माइंड पर। दोस्त आज हमनी के क्लास 12 के भोजपुरी के ई जौन वीडियो बा, आज हमनी के दूसरा वीडियो बा। ठीक बा, आज हमनी पढ़े वाला बानी सन भोजपुरी क्लास 12 के जौन की काफ़ी इम्पोर्टेंट प्रश्न अपने सबन के पढ़े वाला बानी। एमे से अपने के बोर्ड एग्जाम में पूछल जाई, 100% क्वेश्चन पूछल जाई। ठीक बा, अगर अपने चाहतनी कि हमार स्कोर भोजपुरी में 90+ होखे तो अपने के वीडियो अच्छा से देखी और साथ ही साथ प्रश्न के नोट भी कर चलें। अगर अपने चैनल पर नया बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, क्या कर ली, सब्सक्राइब कर ली। आप बेल आइकन के भी प्रेस कर ली, जैसे कि अपने के वीडियो का नोटिफिकेशन मिलत रहे। अपने सबन के रोज़ 7 बजे, रोज़ डेली 7 बजे 7 PM में अपने के वीडियो मिली। ठीक बा, तो अपने सबन के चैनल के सब्सक्राइब कर ले के बा, आ बेल आइकन के प्रेस कर ले के बा, अपना दोस्त सबके भी जोड़े के बा। हम अपने सबन के ऑब्जेक्टिव और सब्जेक्टिव दोनों टाइप के प्रश्न कराएं। ऑब्जेक्टिव सब्जेक्टिव दोनों टाइप के प्रश्न हम कंप्लीट एने अपने समन के एग्जाम से पहले अपने समन के हम पूरा का पूरा करा दें, तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर लें। ठीक बा, चलिए स्टार्ट कर जाऊँ। आज के जौन हमनी के प्रश्न बा, पहला प्रश्न, साल में एक बेर के अनुवाद के कैले बा। साल में एक बेर के अनुवाद के कैले बा। ई पुस्तक ह, ई पुस्तक का अनुवाद करे वाला व्यक्ति के नाम पूछल गई बा। पहला ऑप्शन बा रमेश, दूसरा डॉक्टर प्रभुनाथ सिंह, तीसरा डॉक्टर विश्वनाथ प्रसाद वर्मा और चौथा बा पांडे कपिल। तो हमनी के राइट आंसर हुई ख नंबर, डॉक्टर प्रभुनाथ सिंह। चलिए दूसरा प्रश्न जौन बा हमनी के, चेखव के मौत कहिया भइल, यानी चेखव जे रहे यहाँ के मृत्यु कब भइल, ये क्वेश्चन पूछल गई बा। पहला प्रश्न बा 1 जनवरी 1950, दूसरा ऑप्शन बा 2 जनवरी 1904, तीसरा ऑप्शन बा 1 दिसंबर 1976, चौथा ऑप्शन बा 10 दिसंबर 1912। तो हमनी के राइट आंसर जौन बा एमे 2 जुलाई 1904। ठीक बा, चलिए हमनी 3 नंबर प्रश्न के तरफ बढ़त बानी जा। माने आज के प्रश्न जौन बा तीसरा बा। देखिए हमनी के जौन प्रश्न बा, जन्म आ छठी के लेखक के ह, जन्म आ छठी के लेखक के ह पूछल गई बा। तो देखिए पहला ऑप्शन बा विद्यानिवास मिश्र, दूसरा हरिशंकर वर्मा, तीसरा अनिल कुमार अन्य जे, आ चौथा ऑप्शन बा डॉक्टर सुरेंद्र पाल। तो हमनी के राइट आंसर में क्या हो जाई, ख नंबर हरिशंकर वर्मा। ठीक बा, देखिए आज के चौथा प्रश्न यानी कि 33 नंबर प्रश्न, कितना बरिस के उम्र में राजनंदन बाबू के बियाह होता। कितना साल के उम्र में वहाँ के बियाह होता। तो पहला ऑप्शन बा 20, दूसरा 25, तीसरा 40, चौथा 30। तो राइट आंसर हमनी के का बा 25 जौन बा राइट आंसर बा। ठीक बा, चलिए 34 नंबर प्रश्न के देखें जा हमनी। मालिक कितना साल में साधु हो गईली, मालिक कितना साल में साधु हो गईली। तो हमने के पहला ऑप्शन बा 80, दूसरा 60वां और ग नंबर में ऑप्शन बा 90 आ घ नंबर में ऑप्शन बा जौन 56वां। तो हमने के राइट आंसर बा 56 साल के उम्र में मालिक का बनी साधु हो गईनी। देखिए 35 नंबर प्रश्न, काकी के गहना कौना विधा के रचना है। बहुत ही इम्पोर्टेंट क्वेश्चन बा कि काकी के गहना कौना विधा के रचना है। तो हमनी के जौन राइट आंसर बा यह कहानी, का है कहानी। ठीक बा, चलिए साथे साथ अपने प्रश्न नोट कर लें, एग्जाम में यहीं से प्रश्न पूछल जाई अपने के, दूसरा जगह से प्रश्न ना आई। ठीक बा, तो अपने के नोट कर लें जरूर। डॉक्टर उषा वर्मा के जन्म कौना जिला में भइल रहे। देखिए हम अपने के लगभग 200 ऑब्जेक्टिव प्रश्न कराएं, ऑब्जेक्टिव प्रश्न, जैमें से अपने के एग्जाम में 70 गो प्रश्न देखे के मिली, 70 गो। ठीक बा, 70 गो प्रश्न यही में से 200 में से रही। ठीक बा, तो अपने सबन अच्छा से के नोट कर लें जरूर। डॉक्टर उषा वर्मा के जन्म कौना जिला में भई रहे। तो हमने के राइट आंसर बा सिवान, कौना जिला में, सिवान जिला में भई रहे। देखिए 37 नंबर प्रश्न, डॉक्टर उषा वर्मा के कहानी संग्रह के
का नाम ह। वहाँ के डॉक्टर उषा वर्मा के जौन कहानी संग्रह बा उ कहानी संग्रह के का नाम ह तो लाइची। का ह लाइची, याद रखे हम कहा लाइची। देखी फिर हमनी के जौन प्रश्न बा, चेखव कौना भाषा के लेखक रही। चेखव कौना भाषा के लेखक रही तो वहाँ के रूसी भाषा के लेखक रही। राइट आंसर का हो जाए हमनी के रूसी भाषा यानी कि क नंबर। फिर देखिए 39 नंबर प्रश्न का हमने देखल जाओ, मछली कहानी के कहानीकार कौन ह। यानी मछली कहानी जौन बा एकर कहानीकार के ह, के ई कहानी के कहले बा तो हमनी के राइट आंसर हो जाई रमेश्वर सिंह कश्यप। के हो जाई रमेश्वर सिंह कश्यप। देखिए 40 नंबर प्रश्न, पारन रचना कौना विधा के ह। पारन रचना कौना विधा के ह तो हमनी के राइट आंसर का हो जाई भाषण। पारन जौन का हनु ई रचना ई का ह एगो भाषण ह। चली अब 41 नंबर प्रश्न का हमने देखब जा, मछली कौना विधा के रचना ह। मछली कौना विधा के रचना ह तो हमनी के राइट आंसर ह कहानी। मछली जौन बा एगो कहानी ह। देखिए 42 नंबर प्रश्न, मछली रचना के रचनाकार बाड़न। मछली जौन बाटे रचना भाई ई के लिखले बा, मछली कहानी जौन बा ये पूछल गइल बा तो हमनी के राइट आंसर हो जाई रमेश्वर सिंह कश्यप। क्या हो जाई रमेश्वर सिंह कश्यप। 43 नंबर प्रश्न सुने, रामेश्वर सिंह कश्यप का जन्म कौना जिला में भइल रहे। रामेश्वर सिंह कश्यप के जन्म कौना जिला में भइल रहे तो हमनी के राइट आंसर हो जाई रोहतास। का हो जाई रोहतास एकर राइट आंसर हो जाई दोस्त। ठीक बा। चलिए 44 नंबर प्रश्न सुने के कोशिश करी, चेखव कौना देश के रहनियार रही। यानी चेखव जो रहनी वहाँ के कौना देश के रहनियार रही तो ई आंसर हो जाई रूस। ठीक बा। वहाँ का रूसी भाषा बोलत रहनी, रूसी भाषा के जानकार रहनी, वहाँ के रूस देश के ही रहनी। ठीक बा। देखिए 45 नंबर, काकी के गहना कौना विधा के रचना ह। काकी के गहना कौना विधा के रचना ह तो काकी के गहना जो न एगो कहानी ह। याद रखम का ह कहानी ह। 46 नंबर प्रश्न देखी, मछली कहानी के कहानीकार कौन बा। मछली कहानी जौन बा एकर कहानीकार के रहे मछली कहानी के। राइट आंसर बा हमनी के रामेश्वर सिंह कश्यप। देखी 47 नंबर, पारन कौना विधा के रचना ह। पारन कौना विधा के रचना ह तो हमनी के राइट आंसर हो जाई पारन का ह भाषण ह। चली अब आगे हमनी बढ़ी जा। 48 नंबर प्रश्न के देखी कि आचरा के छाव विधा के रचना ह। आचरा के छाव कौना विधा के रचना ह तो ऑप्शन बा हमनी के कविता, शब्द चित्र, रेखा चित्र की कहानी तो ई हमनी के का कहानी ह। का कहानी ह। ठीक बा। चली आगे देखी हमनी के जौन प्रश्न बा 49 नंबर, प्रेम के कलश कौना विधा के रचना ह। प्रेम के कलश कौना विधा के रचना ह तो ई हमनी के का कविता ह। प्रेम के कलश का ह कविता ह। जरूर एके नोट कर लें। देखिए फिर हमनी के प्रश्न बा, उत्थान कौना विधा के रचना ह। उत्थान कौना विधा के रचना ह तो उत्थान जौन बा हमनी के का कि कविता ह। का कविता ह। भाई बहुत इंपॉर्टेंट ई ऑब्जेक्टिव प्रश्न बा, अपने के बोर्ड एग्जाम में पूछल जाए। ठीक बा। एकरा के तनको नज़रअंदाज मत करें ना तो ई अपने के एग्जाम में नज़रअंदाज कर दी। ठीक बा। देखिए 51 नंबर प्रश्न, फिरंगिया कविता के कवि कौन बानी। जौन फिरंगी जौन हमनी के कविता बा एक कवि के बानी, एक के लेखक के बानी तो एक राइट आंसर हो जाई हमनी के का हो जाई मनोरंजन प्रसाद सिन्हा। यानी कि ग नंबर मनोरंजन प्रसाद सिन्हा। चलिए 52 नंबर प्रश्न के हमनी देखब जा बा कि शरद में कब के वर्णन बा। शरद में कब के वर्णन बा तो देखिए गर्मी के वर्णन बा कि बरसात के कि बसंत के कि जाड़ा के तो हमनी के राइट आंसर बा जाड़ा के। शरद में कौना के वर्णन कइल बा केकरा बारे में तो जाड़ा के बारे में वर्णन कइल बा। देखिए सरस्वती पत्रिका के संपादक रही। ई सरस्वती पत्रिका जौन बा एकर संपादक के रही तो एकर संपादक के नाम है महावीर प्रसाद द्विवेदी। का है महावीर प्रसाद द्विवेदी। यानी कि ख नंबर हमनी के का हो जाई राइट आंसर हो जाई। देखिए फिर हमनी के बा कि संत भीनक राम जी कौना पंथ के
स्थापना कैनी? संत भिनक राम जी कौना पंथ के स्थापना कैनी? पहला ऑप्शन अघोर पंथ, दूसरा दलित पंथ, तीसरा सरभंग संप्रदाय, चौथा हमनी के बा नाथ संप्रदाय। तो हमनी के राइट आंसर बा सरभंग संप्रदाय, यानी कि ग नंबर आंसर सरभंग संप्रदाय। ठीक बा, चलिए अब हमनी के 55 नंबर प्रश्न में चली। मछली कहानी के कहानीकार हई, यानी मछली कहानी के कहे वाला के व्यक्ति ह, एकरे नाम अपने के बताओ के बा। तो रामेश्वर सिंह कश्यप। क्या है? रामेश्वर सिंह कश्यप। ये प्रश्न भाई 3 बार रिपीट कर चुकल, रामेश्वर सिंह कश्यप। देखिए राहुल, देखिए 56 नंबर प्रश्न, राहुल सांकृत्यान के लिखल एकांकी ह, तो कौन है? देखिए जोंक। राइट आंसर हमने का हो जाई जोंक। वहाँ के लिखल जो एकांकी है वह जोंक। अब 57 नंबर प्रश्न के देखी कि आचरा के छाँव कहानी के कहानीकार हई। आचरा के छाँव कहानी के कहानीकार हई, यहाँ का नाम है रामनाथ पांडे। याद रखें का नाम है? रामनाथ पांडे। 58 नंबर जौन प्रश्न बा, गिरियर्सन आ सुनीति चटर्जी के रचनाकार हई। गिरियर्सन आ सुनीति चटर्जी के रचनाकार हई। तो राइट आंसर बा डॉक्टर उदय नारायण तिवारी, यानी कि ग नंबर हमने के आंसर हो जाई। देखें अब 59 नंबर प्रश्न के हमने देखब चाह, जन्म आ छठी के लेखक बानी। देखिए ये प्रश्न पहले भी आ चुकल बा, जन्म आ छठी के लेखक बानी तो हरिशंकर ब्रह्मा। के बा? हरिशंकर ब्रह्मा। अब 60 नंबर प्रश्न बा कि आचरा के छाव के विधा बताई। आचरा के छाव की विधा बताई कि कहानी है, कविता है, नाटक है कि एकांकी है। तो ये हमने के आचरा के छाव कहा एगो कहानी है, जरूर याद रखें। ठीक बा, चलिए तो हम आशा करत बानी कि अपने सबन के 60 गो प्रश्न जो बा समझ में आयल हो। क्लास 12 के दूसरा वीडियो है। ठीक बा, तो अपने पहिलका वीडियो नहीं की देख ले तो एक डिस्क्रिप्शन बॉक्स में अपने के पहिलका वीडियो के लिंक हम डाल देम, वहाँ से अपने समझ जाके देख ली। ठीक बा, तब तक खातिर जय हिंद जय भारत।